नहीं माना, हमरा मुख में आग दऽ के संस्कार कर। आगे सहो ओ दारी काथी ले जाना ईशा दे देला कई। दुनिया सान सारा में बही आहो भाई। आह्वान सहोदर भैया जी, आय हमरा खातिर तू बड़ा बड़ा कष्ट काटल बहन। आहो किया बोली बोलै छ राजा दी भरू हौ रानी। आबे बोल दीन करै छन हो सोहो हो भैया। बहन सहोदर। भैया, आब तू आबि गेलो भैया, आब चलो ये गांव समाज के बीच में नहीं रह भैया, गांव छोड़ के चलो दोसर गांव में रह, लेकिन ये गांव में नहीं रह भैया, नहीं रह। आह बहन सहोदर, आय वास्तविक में ई गांव में नहीं रहबे बहन, लेकिन एक बात, आय 12 बरस पर एली भाठी राज बंगाल से, आय पिता के बदला अपन चाचा जी पिताजी चाचा जी के बुलावा, चाचा जी के मुलाकात कह के अई राज से दोसर राज चले जेबी बहन। भैया, केहन बात बोले छ भैया, देखै छ न वंगा उंगा गिरे छ भैया, सबटा भोज खाए खातिर बे। बहन सहोदर, चाचा जी के एक बार बुलावा, देखिए चाचा जी हमरा पहचानिए कि नहीं बहन। भैया। यदि चाचा जी के मुलाकात नहीं करे छी बहन, इस समाज बाजे ले नहीं देता बहन। भैया। कहते बिना माए बाप के बेटा बेटी अबंड भाग गए, परदेश में रह के परदेसी बुद्धि सीख गए। एहि खातिर चाचा जी के बुलावा और देखिए चाचा जी हमरा पहचानेंगे कि नहीं बहन। भैया, चाचा जी के कहे छ बुलावे लिए, लेकिन चाचा जी है तो लेकिन तोरा नहीं पहचानता भैया। एक बेर बुलावा तो सही बहन। भैया, अगर विश्वास नहीं छ तू बगल में खड़ा रहो भैया, हम चाचा जी के बुलावे छी तुरंत। बुलावा बहन। ठीक है भैया। चाचा यहाँ पे चला दीसने चाचा जी। आजुदीन अभिहान चाचा हो सोदरा, बेटी ना जगी का पाहुने। बेटी भागवती, खुश रह, खुश रह बापू। चाचा जी, हमरा पहचाने छे चाचा जी? नहीं बाबू, हम तोरा नहीं पहचान। वंशोधर। कालिया ने भैया नहीं पहचानता, नहीं पहचाना भैया, हम ना रह भैया, कभी नहीं मिला भैया। चाचा जी। हाँ बाबू। हम तोर बेटा गरबी दियाल सिंह, नटवा दियाल सिंह। चाची, कोठिया के बेलाया बाबू चाचा जी तू आए 12 बरस पहल हो, हमर हम चौथापन में तोरा चिन्ह आओ नहीं चिन्ह सकली। आचा जी देखने सूरतिया कुश के कुशपू उतर की। नहीं नहीं बाबू ऐना नहीं बोला बाबू। बहन सहोदर कुश के कुशूतर कहाँ चलाओ बहन आवे आजू के रदीना मास हो ओ दरा। बाबू अरे तू दुलारा बहन कुशूतर कहाँ छे बहन? भेलौले गलती अरे बाबू चाचा जी चाचा ते सहो। नहीं, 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 चाचा जी। आह बहन भागवंती आज वही के तीन मार तू बाबू आहो चाचा जी अब ये चौथापन उम्र में नहीं पहचाने सकलो तोरा। नीली ना हो चूड़ी ना हो बेटा ताया पान चाचा जी। हाँ बाबू। ऐ कुश के कुशुतर में आग देने माना, अब हमरा मुख में आग दे के संस्कार। नहीं नहीं बाबू एना नहीं बाज। अब हमरा से जे गलती सही बाबू भए गेलै चौथापन उम्र में। चाचा जी अभी बहन सहोदर एते कहे के बात हुई तोरा के यदि नहीं चाहे छल भैया त हम जेना चाचा तेना जी। जीवन के बिता ले। चाचा जी सभा के बीच बहुत बड़ा पाप चढ़ा रहल छे दोनों भाई बहन के ऊपर, गलती मान रहल छे बहन। हाँ भैया। आ यदि अपना चाचा के छोड़ के दोसर राज चल जेबो बहन, इस समाज बाजे नहीं देते बहन। कहते बिना माए बाप के बेटा बेटी अवंड भए गेलै, प्रदेश में रह के परदेशी बुद्धि, चूंकि पिता के बदला अपन पिता छे बहन। हाँ भैया। एक बचपन से चाचा जी पोस पाल के पढ़ा के के बहन पिता के दर्जा दिल। एक बचपन में माता पिता मर के स्वर्गवास चल गेल। हाँ भैया सही कही छे। आ यदि पिताजी के छोड़ के चल जेबो बहन, इस समाज बाजे नहीं देतो। नहीं जीवे भैया नहीं जीवे। आज के राती चाचा यार देखो आवत सुराती याने हो सहोदरा बेटा ते अपन। चाचा जी बहन सहोदर। हाँ भैया। जा बहन इस सादा साड़ी के हटावा, अच्छा साड़ी महल में पहना बहन। ठीक छे भैया, तब तक मैं चाचा और तू सोर समाज से भेंट मुलाकात करके आब, तब तक में भैया हम जाए छे अपना हाथ से 56 प्रकार के भोजन बना के रखबो भैया। आइ दोनों भाई बहन एक थाली में बैठ के खेबे भैया। आह, सहोदर, ई बात ठीक कहलो बहन। एक बचपन में जब तक तू हमारा संग साथ में भोजन नहीं करे रहो तब तक तोरा दिल में संतुष्टि नहीं रे बहन। हाँ भैया। आगे सहो आदरी बिसरा न सोदागर आदा हमरा पास आरल आवे बचपन उमर के बहिनिया। आहो भई जा बहन, थाली में भोजन लगा के रखिया। भैया जी। अवश्य दोनों भाई बहन और चाचा जी मिल के एक संग साथ में भोजन करवे बहन। आहो गोरा तोरा लागिया झुकी पर। आ सहोदर, आ दुलारी गया गियो मैंने आदु दीना जलावन गे दुलारी। पानियो न सारा जब है खुश रह बहन। आया जी दी दीना गे दुलारी गे खुशी दिलाने अवताया शीशा बनाया गई सहोदरी तोरा हम देली। चाचा जी। हाँ बाबू। चाचा जी। हाँ बोले बाबू। ई जतिक समाज अपना दरवाजा पर बैसल छे चाचा जी। हाँ। हमारी कठियारी यानी बराती जे के वास्ते रहे चाचा हाँ जी। बाबू, ई जते भी समाज अपना दरवाजा पर बैठल छ तोहर बराती जाके खाती तोहर तो कठियारी सुनो जाके। सुनो हो चाचा सुन ले चाचा जी। हाँ बोले बाबू। आदि समाज अपना दरवाजा पर से लौट कर चल जाता चाचा जी, बहुत बड़ा नाम उल्लंघन है तो चाचा जी। अरे कुछो नहीं ते तू आबि न गेलो यार। एहन कोनो जग सोचा ताकि अपना दरवाजा पर से समाज लौट कर नहीं जेते चाचा जी। की कहलो? एहन कोनो एहन कोन जगह हम सोचियो? चाचा जी। सुनो बाबू, तो ही कोनो एहन जग सोचो। हमारे सोचब काम करते चाचा जी। अरे किया न हो। आज 12 बरस पर लिए चाचा जी भाटी राज बंगाल से हमारे सोचब काम करते चाचा जी। किया न हो, भगवान हमरा 2 गो ने 4 गो एगो बेटा एगो बेटी देलक या। तो सुनो सुनो हो चाचा सुन ले बोला बाबू। चाचा जी। हाँ। आज के राती हो चाचा यार हमारा सने चाचा जी। हाँ बाबू। ई बिसरल शोक के मतलब की भेलै चाचा जी? बेटा, यह बिसरल शोक के मतलब यह भेल कि तोर शादी हम एक बचपन में कह। चाचा जी। हाँ। हमर शादी भए गेलै चाचा जी? हाँ बेटा। कतऽ भेलै चाचा जी? तोहर शादी हम बखरी शहर में कलिया। तोरा सास के नाम छिया बहुरा मरे। अच्छा। बहुत जादूगिरनी छ बेटा। चाचा जी। तोरा शादी में हम 16 लाख बाराती साजलिए रहे। ओ। सबके तोहर बुढ़िया मार के खा गेल, जते चीर अबरन रहे सबके भोटिया सलगी बना के अभी तक छै। अरे इतने टा नहीं, जते लाठी रह सबके अभी तक जलावन रखने छै। चाचा जी। हाँ बाबू। यह मौका छै चाचा जी। की कहलो? जतेक समाज से सबके बराती ला जेबै चाचा जी, चूंकि आ देखना छै कि बुढ़िया कितना जादू जाने छै चाचा जी। सुना सुना सुना, एक बेर सब बाराती के खा गेलै, फिर हम गांव के सब लोग के मरवा दिए ला जाके। चाचा जी। ए बात के नाम न लगा। आज शादी के बदला बस दुरागमन में सर हेबे चाचा जी। बेटा तू पार नहीं। आई चाचा यामे चाला तय होने। अब ना राई आना चाचा होली मालिया सासू जमैया में। सोना या मेरा साहो चाचा देखबई ने अब त सतदिया न चाचा हो सहोदरा तोरा के माता के। चाचा जी, तू डरे छे चाचा जी? हमरा छाती धक धक करे छे बेटा। चाचा जी। ओइ के यदि तो ओतने टा ना। सुनो सुनो हो चाचा, सुन ले दिल धर्म की बात की चाचा जी। हाँ बोलो बेटा। सब गए पूरा पश्चिम रुपया पैसा कमाए लाभ लके चाचा जी। हाँ। हम जादू की पोटली लावली चाचा जी। की कहलो? सब गले पूरा पश्चिम उत्तर दक्षिण रुपया पैसा कमबै ले। हाँ चाचा जी। तू जादू के पोटली न लो। हाँ हाँ चाचा जी। लेकिन हम तो कहबो बेटा वही के नाम मत ले। आदि तोरा शादिये के ना छै तो हम वैसे बढ़िया लड़की लगा भिरा के तोरा। चाचा जी। हाँ। एक शादी यदि भए गेलै तो दोबारा शादी केनावी नहीं कह सकै छी चाचा जी, चूंकि यह मौका छे चाचा जी शादी के बदला अवश्य दुरागमन में, और देखना छे कि कितना बोहरा माता जादू जाने छे चाचा जी। सुने बाबू, यदि तू हमरा एते विश्वास के साथ कहै छ तो हम कोनो काज बगैर मनवा खवास से पूछला। मनवा खवास? हाँ। मनवा खवास छेबे के लिए चाचा जी? हाँ। ठीक है चाचा जी, जल्दी से मनवा खवास के बुलाए के बुरी समझ के तुरंत बड़ाती साजे चाचा जी। ठीक। अरे तू दुलारा, अरे जल्दी से आई है रे बाबू, चाचा ना जल्दी करे। आई बेन कार रे खवासिया। बाबू। प्रणाम चाचा। खुश रहो बाबू। अरे एगो बात आई जान लो? जी नहीं। तोहर जे भाई रहानी है, तोहर मोलिम हो, तोहर मोलिम जे रह। की भेलै? अरे वो आइलो। आ चाचा, बिसरल चीज का आद दिलाबै छ। आइ हमर भाईजी रहती यदि गांव के समाज हमरा बहन के उतना गज्जन नहीं करती। हाँ हो, सही में अइले हो, तोहर भाई अइले, तोहर मोलिम आइलो। छे कहाँ? बाबू। हेलो। हे अच्छा तोहर बोली आबि रहल है, हे आबि। चाचा जी, अच्छे पर मन में खवास भैया खमसा। ए, अलग से बात करो। अरे इम्हर सुन भैया खमसा। ए, सुनो। अरे तोर हम छोटका मौली में छे भैया खमसा, इम्हर सुन। मोली में रहे कोई रहती अपना ले हमरा ले नहीं। सबसे सबसे पहले ई बतावा भाईजी, हमरा पहचाने छो? हाँ हाँ भैया खमसा, किया नहीं, तू हमरा पहचाने छी? जी नहीं। हम तोर मौली में छे छोटका गर्वी दयाल सिंह नटवा दयाल सिंह छी भैया खमसा। भाईजी तू हमरा जे भाई कहलक हमर हृदय जुड़ा गेलै। सही में तोरा सन के हमर भाईजी रहे। आइ 12 बरस बीत गेलै, 13 साल। आइ हमर भाईजी कते छै नहि छै। आइ ई सर समाज हमरा बहन के सादा साड़ी पहना के पिंड कुटा के भोज कारण बैठल छै सब। आहा भैया खमसा। आइ जे हमर भाईजी रहतियै तऽ ई दशा नहि होतियै हमरा घर के। भैया खमसा, एक बात तो कहियो। हाँ बोलो। हम तोरो